सही हो गया जी, कंपाइन आण लागी, नहीं तो इबके हाथां तै लामणी हो सै। सारा काम करणा जी भी कोनी करता, इसी हो रही हो। ए बेदिमाग की, दिखदा कोनी के तन्नै? मन्नै तो सारा दिखै है, थम आंदे हो रहे थे, जब थमनै मैं आती दिखूं थी अक या कूड़ा गेरण आवै, तो जरूरी था इसे राह तै आणा? अच्छा, तेरी खातर भी हम राह बदल द्यां अपणा? तो फेर मैं जगह बदल दूं? चुप हो जा। चुप क्या हो जा? काम करते रहते तेरा जोर पड़ा है और लड़ाई करने तैयार तू। लड़ाई तो कर ए लेगी, जबान दे रखी है एक हाथ की भगवान नै, बोलणा ए बोलणा आवै बस। जबान जबान नी, राम नै मेरे ती हाथ भी दे रखे हैं, जै एक रैपटा लग गया ना, आड़े सड़क बगावैगी। तो अपणे हाथ नै काबू में कर ले, नहीं इस हाथ नै तोड़ के हाथ में दे दूंगी। तू तोड़ के दिखा नै, दिखा नै, तू तोड़ के। दिखाऊंगी, तोड़। तन्नै आड़े बीच में तै नी पाड़ दूं तो मेरी भाभी आली नै। आगे नै मर ले नै। मन्नै के कहण लाग रही, इसनै समझा दे नै अपणी भाभी नै। वो अनाज की ट्राली आ रही, रिताणी कोनी। पहले इसनै तो रिता दूं, इसनै तो खाली कर दूं दाऊं डाले। आ जा ना फेर, कर दे, जे इतनी हिम्मत है तो तेरे में। माड़ा सा यो खड़े आड़े, ना आड़े पाड़ के बगा दियो तन्नै। तेरे सर नै पाड़ दूंगी तो सड़े ते। जा भाभी, तन्नै बेरा है इसका जिसी सै। हाँ तो फेर इसकी तेरे पे चालती होगी, म्हारे पे ना चाले। आई चाल के। आगे नै हो ले बे। तन्नै तो फेर देखूंगी। कोनी चुप होवै। तो मेरे क्यों मारण लाग रहा तू? मेरी तो पहले एक टांग में दिक्कत सै, दूसरी और तोड़ेगी। तो तेरी तो दूसरी भी टूट जा ना तो बढ़िया है। नू कहण जोगे तो हो जांगे, एक टूटी पड़ी है दोनों टांग और उठणे जोगा कोनी। क्यां तै छो मारी है, के बात होगी? बात के होवै थी, इब सबकी गेल माथा मारण का ठेका मन्नै ठा रख्या है के? अरे किसे की लड़ाई भी हुई होगी, नू तो बता दे। मधु गेल लड़ाई होगी, छोटी छोटी बात पे मेरे सिर पर चढ़ जाओ थम सारे। अरे क्यों कलह कर रहे हो तड़के तड़के करने? कर रहे हो? बेरा कोनी बाबू, के हो रहा है? होवे था के बाबू, मधु नै आज मेरी गेल हाथापाई करी है। क्यां तै करी है? मेरी तो कोई गलती ना थी, उड़ै सारे कूड़ा गेरे हैं, जब मन्नै गेर दिया तो के पहाड़ टूट गया? उसे बात पर दोनों लोग लुगाई मेरे सर हो गए। ओ, जब के बड्डी बात होगी, बाळकां की आपस में होए जाया करे, पर बजरंग तो ऐसा नहीं कर सकता। हाँ। क्यों बाबू, भगवान सै वो, ना कर सकता? बताना री भाभी, झूठ बोले है? वो लुगाइयां तै कम कोनी, उन्हें घणा शौक है लुगाइयां के बीच में टांग अड़ाण का, और उससे फालतू वो बोल रहा था। आड़े खड़े होके बात सुणन लग रहा, चल ने। ओ बेबुद्धि का, उड़ै जाके के करेगा? तन्नै नू बेरा है, या भी घाट कोनी, अर लुगाइयां की बात सै। इसने छोड़ ने, उस बजरंग का क्या हक बना था, वो क्यों बोल्या? बेटा, तू जाण दे ने, ये छोटी मोटी बात तो होती रहे, तू जाके अपनी पढ़ाई का ध्यान दिया करे। बाबू, थमने लागे छोटी, पर या छोटी बात कोन्या। आज तो इतनी हिम्मत होगी उनकी बोलण की, काल नै वो भी हाथापाई करेगा, फिर भी चुपचाप बैठे रहियो थम। ए बेटा, जितनी घर छोटी है ना, उतनी तू खोटी है, समझ गई? तन्ने भी जाणू हूँ मैं। तन्ने तो इसने मारा है ना, बस इसका कसूर दिखा है। अरे जब घर कुणबे का काम सै, क्यां ती रोला करना हमने? अर कोई बात नहीं, मैं कह दूंगी, आगे तै कोना लड़ेगी। जागा लड़ाई करने। उन्हें ना दिखता, यो घर कुणबा है। उन्हें ना दिखता, सारी शर्म तो म्हारे लटक रही है। तो तू चला जा। न्यू बता, सारे एक से हुई पार पड़्या करके। कर लो थमने जो करना है। इनकी ओड़ के तो पिटवाए जाओ बस। ये अरे मतलब रह गया। कोई राजी कोना पिटवा के, समझ गया? ये दिमाग ना थोड़ा शांत रखा कर बस तू। हाँ, शांति के चक्कर में ढूंढ के ताला लगवा दियो। घणा अंगद बनना बने। मैं दुकान पर जाके आऊँ बाबू। जा। बंदूक कढ़वा ले एक, अर सारा गाम नै भूंड दे। तो तू मन्ने क्यां तै सुणावे है, उसने कह दे ना किमे। और तेरी माँ ने कहूँ, गलती तो तेरी है। मेरी क्यां तै गलती सै? तासला उसने फेंक के मारया था कि मन्ने? किसने मारया तासला? उस सविता ने माँ, राख का तसला सीधा मुंह पे बगा के मारया है। फिर उल्टा मारा ठा के ना उसका माथा में। यो रे आई माई थी उसका। क्या बात रे, या सुन्नी हांडा है? माँ, गलती हो भी जा, हम लिकड़ां थे, इसने दिखे कोनी। गलती कोनी भाई, वा जाण के टिकली करे है, गूठा सी। इतनी ए तलै सै अर इतनी ए ऊपर है, उसकी हिमायत ना लिया कर घणी। क्यों आग में घी गेरण लाग रही है? क्या हो गया बाबू? खामखां ए रोला बढ़ाण लाग रही। अरे वा सै सविता, कुंडू का छोरा की बहू। क्या कर दिया उसने माँ? राख का तासला बगा के मारे म्हारे में। फिर भाभी, तू भी उसका मारे रहे, धरती में बैठ जांदी। यो रे मेरे लेणिया, यो बीच में अड़ गया ना, आज तो उसका काम तमाम मैं कर दियो और मैं। के बात भाई, तू उसका नाम की चूड़ी पा रहा है के? उसकी मेर ली, तन्ने या कोनी दिखी तेरे घर की? कोनी। थम आगे नै हो लो, क्यों खामखा कांस करो घर में अपने? बेटा, कांस की बात कोनी, जै न्यू दब के रहेगा ना, तो लोग तन्ने दाब के रख लेंगे। रह लेंगे, दब के रह लेंगे, चलो। हाँ, रह लेगा तू। तुम्हारा तो सिर कोनी उठवाया था माँ। कितने ना गोली चाल दी। जीता मार दूं मैं, हुंदा तो ठीक सै। तेरा बाप था सुन्ना, अरे शायद तू पैदा हो गया ना रे। सारी माटी बह गई। हाँ भाई, के कहो था? अरे कहूँ तो के था, यो प्लाट पड़्या है, इसका बंटवारा कर ल्यां। हाँ, बहुआं रोज रोला माचा है। परला मेरा सामान पड़्या है, वो मैं ले लूंगा, उरला तू ले लिए। देख भाई हनुमान, तू गलत करण लाग रहा है मेरे गैल। मैं छोटा सूं, पहल तो मेरी बणै है पहले। वो रास्ते में पड़ा है, वो मन्ने दे दे अर यो तू ले ले। अरे इसमें और उसमें किम्मे फर्क कोनी। अर तू ले लेंदा भाई वो, मैं तो न्यू सोचूं था उसमें सामान पड़्या है, ठाणा पड़ेगा वो। फेर सामान उठण में टाइम लाग सै के, उठ जाएगा। ठीक सै भाई, तेरा वो हिस्सा पसंद है तो वो ले लिए। ठीक सै तो। इसका बंटवारा कर ल्यां। हाँ, इन बहुआं के रोज चरड़ पड़ रहे हैं। हाँ, या बात तो सही। कह दिए फिर घर नै, हैं? कह दूँ। सुणै के? हाँ। मधु नै ले जा, हाँ। अर तू चली जा। किते? बाड़ में। वो गोसे अर लाकड़ी खाली प्लाट में गेर लियो। क्यां तै? उड़ै के हो गया? अरे वो प्लाट के हिस्से कर लिए, वो खाली आप ही नै ले लिया, अर जिसमें अपणा सामान पड़्या था, वो कुंडू ती दे दिया। देख लिया भाई, न्यू उल्टे काम करै है ये बिना बूझे, अर फेर मैं बोलूँ ना, तो थम न्यू कह द्यो, बाबू नै जीण को देंदी ना। उल्टे के करे, रोला ही मिटाया है। हाँ बाबू, वो मोटड़े पान खींच रखे थे, खर्चा अपणा ला रहा, उन्हें तो फ्री फंड का मिल गया। भाई, तेरे चाचा नै तो हराम का खाण की आदत पड़ रही सै। वो खड़ा पड़्या था जमा, 14 ट्राली तो माटी गिरवा दी। अरे वो एकसार हो गया ना, चार दीवारी होगी, जब उसनै दिया है यो भाई का इजला। Our new भी बाबू, न्यू फर्क के है, दोनों प्लाट एक से तो हैं। ना फर्क सै, फेर क्यां तै दे दिया चाचा ती प्लाट? तो के बिजली पड़गी फेर? बिजली आली बात या है, 1 इंच भी कोनी देवां, के तो वहीं रवांगे अर के हमें रवांगे। देख तमाशा। धर्मात्मा बण रह्या सै यो। एक काम कर ले, इस छोरे नै आश्रम में छोड़ आ अर वो सारा उनकै दान कर दे। क्यों इतना जोर ला रही है? मन्नै एक बार कह दी ना, जाओ थम उड़ै अर सारा सामान ठाके परले में गेर द्यो। एक तार लाख ताम तो कती ना गेर का सामान उसमें ठाके। चल ए बहू, हो भीतर नै। चल रे तू भी, इसनै तो काम सै कोनी फालतू नै। हांडै जा तुर्रा बांधे पंचायती यो। अरे रोला मिटाया है। के खुंड बाजो थे अड़ै? रोला पां तो टेकण दे, जब पंजे नहीं काटूं तो उसने अधमरे कर दूंगा। न्यू कह दे कुंडू नै, उसे में राख लेगा सामान नै, कोई जरूरत नहीं है म्हारले में गेरण की। चल रे भीतर नै, हो ले ना, तू क्या सुणै सै? खामखाई की जिद्दी बांध रही है, छोटा भाई है, पहल उसकी थी। जिद्दी सै, छोटा भाई नै भी तो सोचणी चाहिए। अक हमें झुके जावां सारी बार। उसनै तो कही थी, मन्नै हाँ भर ली। तू तो सै ए बेहूदा, बड़ी बूच सा। हट परै नै। मान ले मेरी बात। ना, मैं ना मानदी। क्यों खामखाई की बात करण लाग रही है? तू चला जा, जा। माथा ना खा मेरा अड़ै। कह दी ना एक बै। फजूला होया रहेगा। भाभी, यो बराबर में कोई डंगा जम रहा है ना, सारा पड़वाऊंगा मजदूर नै बुला के। ओ बेहुदा माणस, तू क्यों पड़वावैगा? जिनका प्लाट सै वो आप पड़वा लेंगे। मन्नै इसा लागै है, मजदूरां नै बुला के थारे धक्के मरवाणे पड़ेंगे। यो सामान ठाया कोनी है ना थमनै इब लग। क्यों ठावां सामान? म्हारा प्लाट सै। थारा प्लाट कित तै आ गया? के बात? दिमाग में बात कोनी डाली के? यो प्लाट म्हारे बाटा आया इब, अपणा सामान ठाकर आड़े तै चालते बणो। हाँ, मैंने तो दिमाग में बात डाल ली, तेरा दिमाग छोटा है, ठीक सै, थारै समझ में कोनी आई। बोलो मेरी चर्चे रे। तू तो ना मेरे आगे बोल्या ही मत कर, मन्नै तू फूटी आंख नहीं भाता। फूटी आंख तो तू भी ना सुहांदी मन्नै। अरे एक तो आंगली करके बात ना करया कर, नी आंगली नै तोड़ दूंगी। मन्नै इसा लागै है, काल के थप्पड़ां का असर होया कोनी, है ना? ना तो मेरे देवर के थप्पड़ां का असर होया, अर मेरे भी भूलगी लागै। वो फेर आवेगा, अर फेर तेरी कुत्ती सी घिसड़ा के ले जाएगा, फेर बै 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 करे जाइए। याड़ै एकली है कुत्ती, बेरा नी किसकी घिसड़ेगी, बोलै ना घणी, अर चली जा प्लाट में। सुन ले, फालतू नहीं बोलना कि मारूंगा थप्पड़, ठीक सै। हट ले ना। सुना दूंगा। अगर रखे हैं। हाँ। हाँ। के घणा शेर पाक रह्या के तू? हम शेर पाके हो? हम तो पाक रहे हाँ। बणाऊं ठीक है? बणा ना। उल्टा हाथ का लग गया, पीछे ले। तू हाथ लगा के दिखा। लगा दे। बोल। मना रही है। बता। बोल। मैं क्या कर रहा है, बताइए। परे नै हो। ठीक सै। अरे खोल दूंगी सब ना। अरे, क्या खोले? हाँ, तेरे इन गोलियां तो म्हारा सिर खुल गया। एक पाड़ा छे। ले। ओ! के है? दिखे खोरा, सरना पाड़ दूंगा। आई चाल के। हम पागल सारे। दिन में तारे तो मैं दिखाऊंगी तन्नै, लुगाई पे तो कोई भी हाथ ठा दे, बराबर ये गैल लड़िए, जब बेरा पाटेगा तन्नै। ओ, मेरी भाभी खाई। ठीक सै। समझ गया। कच्चा मुर्गा की ढाल खा जाऊंगा। हाँ। मारूंगा कोनी और पड़ा जाके। चल संदीप। खा जा मुर्गा की ढाले। तू क्या बोल रहा है? कौन? हाँ। चल, आ जाओ। ले लेना। हाँ, बेरा पटेगा थम नहीं। डट जा तू, गायक सी, तेरा तो मैं बनाऊंगी मेरी भाभी आली नै। बोल, ये बेरा पटवाऊंगे, देख ले, अर फेर बाबू नू कहेगा, तेरी ये गलती होगी। चाल घर नै, मैं बताऊंगा उन्हें। भाई रा, ओ भाई। तू इस खाटे में पड़्या रहिए, तेरा भाई अर तेरी लुगाई मार दिए ओड़े बटोड़ा में। के हो गया? ओ वो के था, सविता अर अक्से आगे, प्लाट खाली करवाण लाग गे म्हारे पै, अर ऊपर तै मारपीट कर दी म्हारी गेल। तो फिर तम क्यों जाओ उड़ै? मैं कहण जा रहा, छोड़ दो। हम कोनी गए, म्हारे धोरै वे चाल के आए हैं दोनों जणे। अरे मैं इनको, थम प्लाट में ना जाओ उसमें, छोड़ दो उन खातर वो। क्यां तै छोड़ द्यां? भाभी, किसका आगे बताओ है? इसका तो खून जमा पड़्या है, इसका उबाळा कोनी मारै। रांडिया यो, क्या न बोलै था? अरे नहीं, वही बात ही, ये ना छोड़ दे, उसका गेल ब्याह कर ले, उसकी मेरा होत ना। अरे खुट्टी से, के बोलण लाग रहा है? शर्म आवै है तन्नै किमे? तेरा बड्डा भाई सै। ए माँ, तन्नै बात का कोनी बेरा, नू कहवै सै प्लाट में ना जाओ, खाली कर दो, चूड़ी पहर के बैठ जाओ। अर उस अक्से नै तोड़ गेरी मेरी करड़, मार मार के घोंसटे, जमा ए मेर नांद दी मेरी तो। हाँ भाई, या बहू पीटण खातर ल्या राखी के? अक वो सांड छूट रहे हैं। कोई सांड कोन छूट रहा, थारे ती समझाई थी, आराम तै गोसा ठा के परले म्ह धर लेंदे। फिर एक काम कर ले तो, हमनै ताळा भीतर रोक दे अर उन्नै खोल दे। थारा किम्मे कोनी बिगड़ेगा, माणस मर जाएंगे अड़ै। तो वो मारण लाग रहे बहू कै। तो मरवाण लाग रहे हम माणस, ठीक सै। वो मरा भरण लाग रहे उनकी। अर वो पर कर पर का मुँह आली, चपर चपर गाळ दिया होती, बच गए। मेरा जी तो ऐसा करै सै, उसका सिर नै पाड़ आऊं जा कै नै, सुण गी? मेरे छोरे की बहू कै मारे उसनै, बेशरम नै। हाथ जुड़वा लो, आराम तै बैठ जाओ। बाबू, चाचा नै जाके कह आ, उलाहणा दे आ उनकै। चाचा नै, बदला लूंगा बाबू। कौन चुप हो के तैं? इसका क्या तमारा फिर तू है? जीता मरवाऊंगा उन्हें, देख। अपनी सुनाई। यो नाश कराओगा। तम इतने सुन्ने क्यां तै हो रहे हो बाप बेटा? तो भाई भाई मर जाओ आपस में। तो म्हारे बाळकां नै मारेगा के वो? मेरे छोरे के मुंह में बोल कोनी, अर उस बहू तै भी हाथ ठा ज्या है। यो आड़ै डट्या कोन डटदा, उड़ै के बेरा के के बोल्या होगा। फिर वो सांड सै के? ए माँ, रहण दे। मन्नै जाम कोनी राखे ये। कह आ जा। अक उसकी माँ रंडले घणे दुखां तै जाम राखे सै। क्यों? उन्हें समझाए ना, सिर नै पाड़ दूंगी मेरे साळे कै नै। मेरे बाळकां कानी देख भी गए तो। गाळ ना बक्या कर माँ तै। कह्या करो ना, खेत में घाट जाया करो। काम तो करना ही पड़ेगा। कुंडू। हाँ भाई। के चाल रहा भाई घर में यो? के चाल रहा है? उस अक्से नै जमा भी शर्म कोनी आई के? बहू कै अर संदीप कै मारे हैं उसनै। बहू कै मारे हैं उसनै रे? वे तो और किमे बात बतावै थे। अरे, के करके आया तू? करके क्या आया हूँ? जमा ए डूब गया तू तो। अच्छा, मैं डूब गया? डूब तो वे गए, दोनों चिपट रहे थे इसकै। झूठ ना बोलै। मैं झूठ बोलूँ हूँ? आंखां देखे मन्नै। तेरी भाभी है बड़ी, जमा भी शर्म कोनी आई। या के है मेरी? या भी तो भाभी होगी। थमनै थारल्यां की कमी ना दिखती, उलाहणा लेके आगे। अपणे नै सांभलो पहलां, उलाहणे पाछै दियो। ए बोड़िया, दाऊं तसल्ली करके आया हूँ, अर इसमें थारा म्हारा कड़ै तै आ गया? दोनों भाई भाई तो हाँ। मतलब वे सच्चे हैं, हम झूठे हाँ। आ गया चाल के 1 मिनट में। तू किस तरह बोलण लाग रहा है? ताऊ लाग गए तेरे हो। बेरा मन्नै भी, इन्हें सोचनी चाहिए। तो फिर इज्जत तै बोल ले। हाँ, आरता कर दूं इसकी। तो घणा ना बोलै। घणा ना बोलै। तन्नै भी जाणू और इसनै भी, समझ गया मैं। अरे तन्नै भी जाणू मैं। तू चुप हो जाएगा कि ना? चुप हो जाएगा। मैं तो कोई हूँ चुप आ जाए। ओ भाई, लड़ो मत। मेरे कानी चाल है, इसा दोनों नै चाल, बेरा पाटै। फिर यो काम करण तै पहले तन्नै शर्म नहीं आई रे? कम तै कम नू तो देख ले, कुण सै वे। बाबू, नू आंखें देखी माखी कोन खाई जा। मेरे आगै वो भाभी कै मारै, अर मैं और चुपचाप खड़ा रहूं। हनुमान, या तो गलत बात सै, देख उनकी। तू मेरी बात मान, इसनै मारे हैं पहले। क्यों? लिखत ले रहा कोई, मन्नै मारी है पहले। पहला बोलना सीख ले, के बोलण लग रहा है। तू तो नू चाहवै है, पिट भी हम लेवां, फिर पैर भी तेरे पकड़ ल्यां, और होंगे, हम इसे फद्दू कोनी अड़ै। और ये संस्कार दिए के तन्नै इनती? अच्छा, उन तो बढ़िया दे रखे तन्नै संस्कार है, आड़ै आके लाग गया बात नै। ओए, तू भीतर नै मर ले। क्यों मर लूं भीतर? इतना बोलण लाग रहा। अर ताऊ, इसकी तरफ तै मैं गलती मानू हूँ। गलती क्यां की मांगो? हमने कोई माणस मार दिया? यो छोरा भाईचारा खत्म करवावैगा। हमने इसा भाईचारा राखणा भी कोनी, हमने जरूरत कोनी। भाईचारा हम नू जूतणा भाज्या करै ताऊ, थोड़ी शिक्षा उननै भी दे दिया करो। अरे बोलता कोनी चौधरी, ये है के घर के? के बोलूं भाई मैं, ये मेरे तो नुए ना समझ में आ रही, हाँ, कौन झूठ बोलण लाग रहा, कौन साच? बाबू, तेरी कसम खाऊं हूँ, पहला उननै मारी है। सुन ली भाई हनुमान, अपने घर नै तसल्ली करके आया कर पहले। अरे किसे की गलती हो, रोला करना जरूरी है? या बात अपने घर नै जाके उन्हें समझा दे, हमने बेरा दाऊं, ठीक सै? घणा बड्डा कोनी हो गया? कोई बात कोनी। आए आदमी की इज्जत करया करे, तेरा ताऊ लागे, कम तै कम बोलण का लखण तो ले ले। के लखण ल्यूं? बोलण तो के सही है, कहंदे लुगाई आले भाजले हैं, हम तो ना गए इनका करना है। अर बाळकां की ढाळ देख क्यूकर उलाहणा लेके आया है, शर्म भी ना आई। अर आज के बाद मेरे पर रोब जमाण की जरूरत ना है। जब बाहर आले इतने अच्छे लागे ना, तो बाहर आले कर देंगे थारा। के चाल रहा है इस घर में? चाल के रहा है, ठीक है अगली। दूसरे खातर घर में लड़ाई होण लाग रही सै। हम करो हो। लड़ाई भी हम करां? और कौन करे है? किस बात पर भाई? वो आड़ै आया है, शुरू में क्या देर चाल लड़ते हैं, बेरा पाटा उसने। न्यू ना कही जाया करे, भाई सै वो मेरा। पैर पकड़ लेंदा। बाबू, इस ती समझाणा अर भैंस का गबीन बजाणा बराबर सै। आ गया के? आ गया। क्या बोला फिर वो? वो के बोल रहे थे? इनकी गलती है। सही कहा बाबू, म्हारी गलती है। वो अक्से मुँह आया बोल्या मेरे ती, अर कुंडू भी किमे कोनी बोल्या, खड़्या खड़्या देखी गया। उसनै न्यू कोनी कही के मन्नै थप्पड़ मारा मेरी भाभी के। जब्बे तै कहूँ हूँ, अक्से की तो जबान टूट रही सै। म्हारा छोरा बरगा शरीफ थोड़ी सै वो। अरे छोटा बड़ा ही शर्म ए कोनी उसके तो। आपने उल्टा बोल्या के वो? उल्टा बोला, चल्या जा आड़े तै, नहीं धक्के मारूंगा। बोले, सै उसकै शर्म ए ताऊ की, बांध रहा ओड्डा बड्डा तुर्रा तू। इब भी चुपे रहेगा के? इब तो अपणा बाप की बेइज्जती होगी। जवाब दे भाई, सुणना क्या तो हो गया? मेरा तो तू पट्टा पट मारी जा है, उसका किम्मे कोनी बिगाड़दा। ये तो सुन्नी माटी सै। बेटा चिंता ना करे, आज तो जबान तै बोल्या है, कल नै म्हारे ऊपर हाथ भी ठावैगा, फिर भी खड़्या खड़्या देखिए असली बाप का बेटा सै तो। समझ में आगी? अरे तन्नै पहले लड़ाई क्यां तै करी थी? मैं दोनों को ना कोनी हम ठावां सामान है, पट्टा पट मारण लागे फिर दोनों जणे। मैं नाट्या था ना, टिकली ना करिए। बाबू तो हमने किमे ना कही, आगे तो उनने सींग फंसाए म्हारी गेल। म्हारे ऊपर भूंड बांधणी ना। बेरा सै मन्नै सारा, यो हिमायती सै, इसके भाई के बालक होगे ना, इस आले पे गिरड़ी फेर जाओ चाहे कोई। मैं किमे हिमायत कोनी लेंदा। तू रहण दे सुन्ना, कोनी करम का तू। तो उन पर तो मेरा जोर चाल्या कोनी, इसते समझा दूं। यो दे ले गूंगा बाठा, चाल पड़्या। आज का टेम ना बहुत बुरा है, प्यारा बन की घेटी तारणी आ सै तेरा भाई, ठीक सै। वा कोनी समझ में आवै इसकै, पूरे है भाईचारा में। चाचा। इब के रह गया थारा आड़ै? अक्षय कित सै? अक्षय का तेल काढैगा। इब तो तेरा बाबू आया था, इब तू मुंह उठा के आ गया। के बात, जमा ए सरकारी मान लिया वो? तावळा बुला उसने। कोनी बुलाऊं, के करेगा बता? अरे भाई, मैं तेरी शर्म करूँ हूँ, तू मान जा। या शर्म है? कदे तै आवै, कदे तेरा बाबू। तू उल्टा किस तरह बोल्या मेरा बाबू तै हो? के उल्टा बोल्या है? कसम खा गया वो तो, किमे कोनी बोल्या मैं। मेरे बाबू ने तो उल्टा बोल्या होगा। अरे कोनी बोल्या, बता के बोल्या था? के बात होगी? थमने यो ए काम है के कदे बाबू आवैगा, कदे बेटा आवैगा, तेरी बंदड़ी ने भी ले आवै गेला। भाभी, मैं तेरे तै बात कोनी करदा, ठीक सै? लुगाइयां तै बात घाट ए करया करूँ मैं। तो या भी तो थी मौजूद उड़ै, कर ले इसतै बात। डिम्पल भाई, थम ताऊ ने उल्टे क्यों बोले? नू बता, मैं कदे चाचा ने बोल्या हूँ आडा? तो ताऊ का क्या मतलब था म्हारे घर आण का? चुप रह भाभी, बता दी तेरे ताई। ओए, क्यों तमीज तै बोल, समझ गया? भाभी लागै तेरी। ना, ये काम इसकी लुगाई के और ये ही के, ये आंगली किसे और ने दिखाइयो। और चल आगन। शरीफ का किमे जबान में कोनी रहा। म्हारे घर में आकर म्हारे पे हाथ उठावे हैं? हैं? ओए, क्यां दी लड़न लग रहे हो? हैं? बस रे। ओ, क्यां दी? के कह रहे हो? बस रे। देख ले बाबू, और ले ले इनकी मेर। म्हारे घर में आकर म्हारे पे हाथ ठाण लग रहा। तन्ने शर्म आवै रे? चाचा, शर्म भी मन्ने आवै है। आड़ै मेरा बापू आया था, थमने के करया? तो बात होगी थी, हवा की थी, वा बढ़ाणी जरूरी है के तन्ने? थारे तै बड़ा होगा वो, कदे बोल्या हूँ मैं थारे स्यामी? तो तू के सोचा, मन्ने कही कोना इनते, धमकाए सै आसी ढाला। मान गे फिर ये। तो मानण ना और के मानां? ऐसा मारूंगा कान पे, बकवास करण लग रहा। इका बाप घणे संस्कारां के पुल बांधे था ना, देख लो इब इनके संस्कार। डिम्पल, मेरे बापू के स्यामी आज पाछे बोलना तो बहुत दूर की बात सै, जै लखाया है ना, तो जी तै मार दूंगा, मैं भूल जाऊंगा तू मेरा बड़ा भाई है। तेरी धमकियां तै कोई कोनी डरदा आड़ै, लिकड़ ले आड़े तै, समझ गया? पड़ा रह ना तू। पकड़ ले। बेटा, अरे घर आ जा। जा तू घर ने जा। जा। चले आ जा। लिकड़ जागा, सही रहेगा तेरी खातर। क्यों नाश करण पे तुल रहा सै? नाश करण पे तो ये तुल रहे हैं, जद आ जा हड़ै। अर न्यू बता, इस बहू का चिपटिया, उसने शर्म ना आई? ना। इसे की मेर लेण लाग रहा सै? जब खुद के घर के दूसरे के पक्ष में खड़े हो जां ना, तो घर का तो नाश होया ए करे। देख ले बाबू ने, इब भी उन्हें की मेर आवे है। मैं मेर किसे की ना लेंदा, पर लड़ाई करणा बहुत गलत बात सै। यो गाम तमाशा देखेगा, देख दोनों भाइयां का परिवार लड़न लाग रहा। ईब ती तो बाबू मैं चुप था, ईब दिखाऊंगा असली तमाशा के हो है। के आग दिखावेगा तू? देख लियो के होगा उसके लिए। दोनों एक जिसे हो रहे सैं लोग लुगाई, ना बसण दे ढूंढने। अच्छा, इन्हें की गलती है सारी। एक जणा चुप रह जा, लड़ाई खत्म ए ना हो जा। आराम तै भी तो बात कर सके थे। तो बैठ के वो भी बात कर सका था, अगर ना आया था तो। हाथापाई करण का कोई मतलब ए ना होंदा। एक काम करो, सारे जेळ में ठा लो और मार दो जाके उनने। 3 घंटे हो गए रोहन तेरी बाट देखदे। शुक्र है तो तू आ गई, नहीं मैं तो जाऊँ ही था ही। क्यां तै जाओ था, तेरे भी सबर कोनी होता। तने बेरा कितनी मुश्किल तै तो घर तै लिकड़ूं, सारी हाण कच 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 कच। अरे इब भी बहस करके आई हूँ, न्यू कह था मैं आप चला जाऊंगा खेत में। के चालन आ रहे हैं? हैं? न्यू बता मन्ने। जमा। आज भरोटी लेण न्यू ही आई थी के तू? हैं? के है भाई? परे नै हो रे। अर तू म्हारे खेत में के करे है? वो तो मन्ने ही बुलाया था यो भरोटी ठवाण खातर, मेरे तो उठे ना थी। इतनी तावली तने भरोटी काट ली? कड़ै भरोटी, दिखाइए मन्ने। भरोटी तो मैं काटण आली थी, मखा ले ठवा देगा, जाता देख्या तो बुला लिया। फिर पहले क्यां तै बुला लिया, हैं? छोड़, छोड़ ना, छोड़। यो के करा दिया तने? मरेगा ये तो। मर गया? हाँ। चल आड़े तै, और किसे आगे जिक्रा करण की जरूरत ना है। ठीक है, चल तौली चल, कदे कोई देख ले। थोड़ी जल्दी जल्दी आ, कोई देख ले, खेतां काम है। सुन। हाँ। एक काम कर, तू जा, मन्ने कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा, ना तो तेरा मेरा नाम आवे आवे। जा तू। चल ठीक है फिर। हेलो। हाँ भाभी। अक्षय, जल्दी से खेत में आ जा, बजरंग ने तेरा भाई मार दिया। के कह भाभी तू? सही कहण लाग रही हूँ, जल्दी आ जा तू। इब आया भाभी मैं। भाई। भाई रे। कर दिया मेरे घर का नाश। भाई रे। भाई रे। भाई। अक्षय, मन्ने तो लगे भाई मर गया। मरया कोनी, बजरंग ने मार दिया मेरी आंखां आगे। म्हारे घर का नाश करना था, उसने कर दिया। भाई, इसने हॉस्पिटल में लेके चलो, सांस होगी इसमें। भाई भाइयां कितना प्यार था, आज पाल पे भी कोनी बैठण देंदे। पाल पे क्यां तै बैठण देंगे, नाम तो बजरंग का ही ले राख्या है। यो तो सारा दिन घर नै था। हाँ माँ, झूठे हुए अर झूठ बोलते के जबान पकड़ लिया। अर दूसरी बात, जब भाई ने मारया, पुलिस केस कोनी करया उनने। भाई के बता सकां हाँ, उनकी कोई चाल सै, अक छोरा ने फंसाने का चक्कर है। झूठा केस चाले भी कोनी तो, पुलिस भी सबूत ए मांगेगी, झूठे बदनाम करे हैं वे तो। तो बेटी, नाम तो आ गया। नाम नहीं बाबू, भाई तो चल्या गया। तो भाई बदी का घालणिया जाएगा, थोड़ी बदी कोनी घाल राखी थी उनने, अर बदनाम हो गया तू। वो छोरा तो ठीक था, फालतू तो यो अक्षय बोल्या करदा। के बतावां इबे, किमे समझ में नहीं आ रहा, ना उनका जाण जोगे, ना उनका बैठण जोगे। बाबू, वो सूधा दिख्या करदा, वो ठीक सै, नीचे नीचे बतेरी आग लगाया करदा, अक्षय नै उकसाया करदा। अरे भाई, इब तो चुप रह जाओ रे। के तो राम जाणे भाई। न्यू कह देंगे, म्हारा तो बड़ा कांड हो रहा है, अर ये फिर म्हारे जिकरे करे हैं। के करां इब, मेरे तो समझ में कोनी आंदी। जब नहीं बैठण दे तो के जरूरी है जाणा? ठीक सै, वो अपने राजी, हम अपने राजी, अलग बारणे, अलग चूल्हे। तन्ने कोनी बेरा क्याहें का, रिश्तेदारी तो आऊंगी। वो न्यारी न्यारी हैं। रिश्तेदारी बूझेंगी ना, क्यां तै कोनी जांदे, न्यू कह दियो कोनी बैठण देंदे हमने प्लाट पे। बजरंग रे, साची बता दे बेटा, कदे काल नै फेर तू जेळ में पावै। माँ। अर हम आड़ै मर जावां तेरे मारे। के बताऊं भाई तन्नै, सारा दिन तो घर नै था, तै भी माँ इसी इसी बात ल्यावै है, तेरा दिमाग खराब हो रहा है। भाई, मेरा दिमाग तो आपै खराब हो गया बुढ़ापा में, औलाद नै कर दिया। ए माँ, फेर तन्नै तेरे बेटे का बेरा कोनी के? इसा काम कोनी कर सके यो। और डिम्पल में तो इतना मोह था इसका। ठीक सै। अर तै ना जाइए उन्नै भाई। मैं क्यां नै जाऊं था, मैं झांकूं भी कोनी उन कानी तो। तेरा ए डर सै। असली दुश्मन ना है वो अपने। चुप हो जा तू, इन्हें डांट के राखिए। अक्षय भाई, तम केस क्यां तै कोनी करदे? अक्षय, केस ना करया करै, जो उनने म्हारे गेल्या करी है ना, वा उनने गेल्या होगी। और क्यों खामखा किसे पे केस करना भाई? मन्ने भाई अक्षय खुद अपनी आँखां देख्या है बजरंग डिम्पल भाई का मर्डर करते हुए। भाई, ठीक सै, तन्ने देख लिया था ना, तन्ने बता दी, धन्यवाद। इब जो हम करांगे ना, वो वे देखेंगे। मन्ने तो बताणा था भाई अक्षय, बाकी जिस तरह तम जाणो उस तरह देख ल्यो। ठीक सै भाई। ठीक है भाई। अरे बाबू। के कहण लग रहे हो? तन्ने बेरा कोनी बाबू, उल्टी बात कहंदा रहा। यो इब आड़ै हाँ भरै है, आगे जाके नाट जाएगा, फिर के करेगा? खून का बदला खून होया करे। तेरा दिमाग ठीक सै के? इबे भी या बात कहे तू मेरे तै? दिमाग तो फिर गया मेरा, भाई जा रहा है मेरा। मेरा के, मैं गया कोन्या भाई? तो दर्द तो कोन्या तेरे? गांधी बणन रहण दे। जब तईं बात का पूरी का ना बेरा पाटा, जब तईं कोई भी फैसला लेना गलत सै बेटा। भाभी ने खुद ने देख्या, दूसरा सबूत यो रह्या, इब के कहना चाहो तू? ऊपर तै भगवान उतर के आवैगा, वो बतावैगा? ठीक सै भाई। दिना की बात थी, दिन हो लिए। इब जो मैं करूंगा ना, वो तन्ने मंजूर करना पड़ेगा। इस किल्ले में फिर भी ठीक सै। हाँ। चाल, जमाए दिन छिप गया, जाकर रोटियां का भी करना मन्ने। आओ तो आड़े तै गा। आज बदला पूरा होगा। के करै भाई अक्षय उरै? दिखता कोनी। बजरंग ने मारोगे? और किसने मारांगे? मेरा भाई मार रख्या उसने। भाई, तेरा भाई बजरंग ने कोनी मारया। किसी बात करण लग रहा है तू? तेरी भाभी सविता ने अर खन्ना ने मारया तेरा भाई। घणा वफादार ना बणे, तू भी मारया जागा। भाई, तेरे विश्वास कोनी होंदा ना? देख, मेरे पे सबूत सै, देख या वीडियो। देख लिया भाई? ठीक है भाई तू, मन्ने सोचा बजरंग ने मारया है। भाई बजरंग, अपना भाई बेरा किसने मारया है? मेरा नाम लेओ थे थम। ना भाई, वा गलतफहमी थी जो उन दोनों कातिलां ने मेरे दिमाग में बाड़ दी थी। इब बेरा पाट्या आनंद ने और मेरी खुद की भाभी ने, उनने मारया हो। उनने क्यां तै मार दिया? नू तो ना बेरा भाई, क्यों मारया है? इस बात का तो मन्ने भी आइडिया है, भाभी तै कई बार बतलाया करदा वो। उसने मारांगे भाई, उसने आड़ै बुला ले। नू थोड़ी करया करें, पुलिस का काम है यो। भाई, किसी बात करे तू? और के, तू तो पागल हो रहा है यार। दोनों नै जान तै मारूंगा मैं। फिर के होगा अक्षय? फिर तू जेल में चला जागा। हेलो भाभी, आड़ै पुलिस आ रही है और उस आनंद ने बुला ल्यो, बजरंग ने पकड़ के ले जाएगी। हाँ, खेत में आ जाओ। कित है पुलिस? पुलिस का तो बहाना है भाई, उन्हें आड़ै बुला के दोनों ने खत्म करूंगा। मर जे तो ठीक रहो, और पुलिस की कार्रवाई इसी हो, कदे आपां फंस जावां। सुप सुप बोल ले, जरूरी है तन्ने ये बात कहनी? मन्ने डर तो आवे ही है। अक्षय! अक्षय! के करण लाग रहा तू यो? भाई, के होगी, बात तो बता दे अक्षय। भाई, छोड़ दे तू मन्नै आज। ए, तू भी इनके बहकाए में आ गया के? तू भी? अर तू किसके बहकाए में आई थी, जो तन्नै मेरा भाई मार दिया? मन्नै तेरा भाई मार दिया? हाँ, तन्नै। पागल हो रहा के? किसी बात करण लाग रहा तू? चुप हो जा। भाई, नाश कर दे इसका। यो अक्षय अपना काम कोनी हो, पुलिस का काम भाई हो। अर मन्नै फोन कर राख्या है, आंदी होगी पुलिस। कोई बात तो बता दे अक्षय भाई, के बात होगी? तू आंधे मारण लग गया यार। मैं बताऊंगा के बात सै। अब वीडियो दिखा रै, कौण सी सै? लो जी। देख लिया, सबूत सै तेरा यो, तन्नै खून करया है। गलती होगी जी जनाब। अच्छा, खून करेगा अर गलती होगी, माफी मांग लेगा, माफ हो जाएगा, सजा मिलेगी थमनै। चलो। लेकर जाइयो जी गैल। चल सीधी। भाई, मन्नै माफ कर दे। गलतफहमी के चक्कर में मन्नै मेरा भाई खो दिया। तन्नै ना खोणा चाहता मैं। भाई, गलती तो अपणी सारयां की ही है, जो अपणे परिवार पर विश्वास कोनी करया। किसनै बेरा हो भाई, घर में कातिल छुप्या बैठा है। भाई, जो खून का रिश्ता हो ना, वो इसा कदे भी कोनी कर सकता रै। तन्नै बेरा डिम्पल का कितना दुख हो रहा था म्हारा। म्हारा भाई था वो। लड़ाई सौ बार होंगी भाई भाइयां में, यो काम कोनी हो। ठीक सै भाई। आ जाओ। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, देखो ये परिवार हो है, कोई परिवार ऐसा कोनी जिसमें छोटे छोटे झगड़े नहीं चालदे। अच्छा, झगड़े की शुरुआत कित तै हो है? लेडीजां तै। लुगाई हो हैं, तन्नै कूड़ा आड़ै क्यों गेर दिया, तन्नै मोरी में तै अड़ंगा काढ दिया, हर घर में या बणै है। तो भाई या फिर कित चली जा है? आदमियां पै। तो परिवार में आपस में दुश्मनी हो जा है। दुश्मनी किसी हो जा भाई? छोटी छोटी बातां में माणस मरण के राह हो जा हैं। तो भाई हमें न्यूए दिखा है, जो परिवार वाला आदमी होगा ना, वो भाई इसा काम करै कोनी। क्यों? उसका खून हो भाई, खून गेल खून दगा करै कोनी। और दूसरे हो हैं, वो उसका फायदा ठा जा हैं। तो भाई परिवार नै हम तो या कहांगे, आपस में मिलके रहना चाहिए, एक दूसरे पर विश्वास करना चाहिए, नहीं तो जिस तरह म्हारा नाश हुआ है ना, न्यूए नाश होगा। बाकी तो हम समझ गए होगे हम के कहना चाहवां हां। जय हरियाणा, जय भारत।